हमार हिस्सा पड़ल बा। ई बिलगोही के हिस्सा पड़ जे ले ले के हो ना सके। कटले बालू अपन बोझा में बानाम कटले बालू पूरा सरियाल ही काट काट के आता के खा दे। राड़ो नायका के भात दाल चोखा साग बना के चपर चपर लपर लपर मुंह बना के खात रहे। वही जे हम 1 किलो थूक चुआ देनी लार में। जल्दी जल्दी काट के आज हम कुटवा दे। बामला के भेजा बामला के हो बना धान तार के भेजा आज चाउर निकली ना निकल मिल वाला के तो झोटा ला सार के मार आए हमू भात खा के हम नया के आए हो गया रारो आए हो दैया रारो सपार देलू हमरा के तू दे डालू लटिया गईनी हो नहीं तो अपना से लटियाल है काहे के तारे इतना सलाद पे दम बा पूरा मिगरी आ गइल हमार। बाकी कुछ ना हार ना मानम काट के रम अलई का छेरिया नियन फर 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 बिया जाइम हो मलिंग के चूरा दही दे खाए के नहीं का के रारो भतार के फसैले बिया हूं। अरे हई भतार कतन भतार के फसैल देखला ना हमारा आगे हो आके नाच अले खधनवा हम देखो हम का तो देखला है नहीं कोई धान काटत आई कहां बेचुओ के धान काटत रे नहीं को तो नहीं कोई सी भुजनी है ओ भौजी ई कहिया से कुछ सिस्टम से गेलो हो काटे दामे वाला आई कुल एकदम हो मैं मरे तेरा को आदि है रहे सर्व सिस्टम के नीचे नहीं तले हम तो जानत रहे कि तू गांव में पागले बालू ताकि आज हम जान के तू मेहनती हो बालू इतना पता ई बताओ लड़का कहिया होई हो हमें जानत नहीं ना देखलो और कुल देखे आवे रा। अरे हम जान पूछे तेरे बताओ का हो ई काहे काटत तारू छी हातारी के करनी पे काटे चलल हई तार बेचुआ बस कैसे झगड़ा हो गेलो बेचुआ तो उठला किया हमार घर के हिया होई गो। अरे मतलब साफ खत्म हो तार तो हौ धान ह ई के कर ई बेचुआ के ह काहे खाती हो काहे खातिर बोले बा खाए खातिर काटे में हाथ रंगा गइल कटा गइल आधा किलो खून निकल गइल राव के हम काट देनी के अपन कटले हमार हो। अरे बात माने भौजी तहारी धान ना ह हां बेचुआ के ह तो कहना पहले बतला ए तोर सुबह से आके एक सुबह के आके एगो अन्न पानी जल हमर गरहन नहीं के भइल अंदर तो हम का जानता नहीं हो सुनो ना जा अपना कटले बोलो जाके पैसा मांग लो कैसे काठा मांगबो कैसे कटना कह दे 10 बोझा कटले बानी 10 बोझा के 100 रुपया देबो पैसा 100 रुपया 100 रुपया के जोड़ से लियो 1000 रुपया में 1000 मांगे के बा। रारो रास्ते में धान रोप दे तड़ी छी हतरो काटे के बा अपन कटा गइल कवन चाट तोर माई का चले तो ए कहीं बैठल 1000 रुपया में आई। ओह अरे मैया पूरा जबेली नियन गांव रे हां इंजन हिल गइल आरी सपन लेखा चला बानी बाकी मिल गया काय को नाम कहू ए खचेरू बेचू ओ बेचिया ए हाजी आजा दिने दानी दिने के तो मेरे दिल्ली वाले जान आसमान के तो रे जय हो ओ जय हो तार माई के दूध रोटी किया हो जय हो कल हमहू जय हो कल हमको कोन माता जी के भक्त हो कबू ई बताओ हमार राही में धान काहे रोप देलू तारा राही में धान हम खेत में जात नहीं तुरंते पड़ जाता तार धान काट देले बानी हम कर भेजा खत्म बाकी ठीक हटे हो धान त कतई रोपाला धानी मन भगवान हमको भेजा पर भेजा में भेजा नहीं भेजा तोर माई के ओ सही बात कहत रे भगवान तक धरती में भेजले मन बाकी दिमाग में भेजा नहीं खंडा के भेजले सही बात तहार बाटे चा कह दे इंग्लिश हारे पपा बहुत दे हम पैसे दे तू कहां के हो 10 रुपया दा 10 को बोझा कटले बानी पूरा एकदम पैसा दम गिन के ले 1 रुपया कड़कड़ा के ले चल अंत देखो तो चपला ना कैसे चल जाई बनिहारी लागे से काटे खातिर तू हाय सही हमारो कोमल हाथ रहे
लेकिन तो के देखो सुखंडी मार देलस। के हर से तार सुखंडी बते ठीक ठाक त लागत है नहीं सुबह से निहुरम रही का तबर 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 कबले मानी तार धान हो रारो हमार धान हां तोहरा के कहला हमार धान काटे के काट देले बानी तो पैसा निकाल झगड़ा में काट देले बानी। ओ तो हमार मुझसे पागल संग बड़ू बहकल हो आई जाई आई ये भाई ये को मारी बचा दे हो दादा ओए फिकर में रह बाबू अपन ले आन सब खत्म है का तू खत्म तोर माई खत्म तोर बाबू खत्म तोर पूरा कुल गोरिया बुस्तर मैं खत्म। हां का हो गेले रे आयो दादा के चिन्हा त टाइम त नहीं की चिन्हात हम तो चिन्हता नहीं के हिया कहां के हिया सुखारी के पतो है यो टोला के ई सवत कह दहारे लगम नागिन बन के ना हत खत्म सीधर भाई दहारे लगम नागिन बन के ना तो ये तोर बाबू नहीं मोर हेत त ठीक लगन हेत त ना ठीक लागे ना सा देख ई पागल हिय ठीक न एकरा से मैं गांव डेराला मैं गांव परेशान बा धान कटले बिया कहतिया धान तो धान के कहला काटे के ओए तेला दूसरा त काढ़ा लड़े के बाल कैसन गाव लागल हो पूरा आधा टोपरी के सब भैया कर देले पानी आम 10 गो बोझा बांध चुकल बानी पैसा निकाला 1000 में 10 रुपया धान के कह देला काटे के हमनी के बनिहारे काटे दी सब रारी से झगड़ा होई रहे काट देनी हो सुना एक बात कही के करा से झगड़ा भइल रहला खेतनी से बगा हमर बगलिया वाली से। अच्छा दयाद में झगड़ा भइल बा ना काटे के अपन त काट देलु हमार धान हां पैसा निकाल जा एक बोझा धान बांध लियो वही काहे के धान बांध दियो तारे से धान हम छेड़ देले बानी मरदा भला वो कह देना पैसा ना दियाई कौन कहल बा काइन कर काटे हो देखो जा ना कटब अबे तो है तने रुपया ले बने पता बा को रुपया बा लाख में बेचब लाख रुपया ऐसा ही निकाल लेब जा चौपट बियसा अबे तने से तू समझ जो कि कितना ओकर बुद्धि बा 10 रुपया में मान गइल के कर मेहरान ही है कावना टोला के ही है अरे सुखारी के पतो है अरे छोटकी है ये का पकड़ हाँ? हल्ला भई रहे हाला भई रहे कि आ खूब ससुई के पैसा कटले रह चुतरा बताता बा अरे कुकुरों के खाली दांत कटले रहे आदमी के तो छोड़ा चला थाना दे हमरा एकरा से गौर बचल है दादा जाके देख लियन त धनवा बांध